अरे की छोटी चुकी चीज पर तू करेलू घमा आजरे बढ़मा आया के लग जाता। लेकिन अपना कलम के ताकत से बहुत ही हिट गाना दिले बनी भैया। यहाँ के गाना बाजा रहे 2011 में कि सामान रखे कारे की चोप के सुन ले बतनी हाथ उठा दे कि समियाना के चोप दे हम अइहे के लिखले रहनी है कि छोटी चुकी चीज पर तू करेलू हम आजरे मोर हम याद लाग जाता। सबसे पहले बड़ भैया हमारे विनय अकेला जी करोड़ों लोग के मनोरंजन करैनी है। अब हमार मौका बा एगो हमार गाना मार्केट में हिट कैले रहला पवन शायद सब लोग सुनले होई। हां हां अरे की छोटी चुकी चीज पर तू तनी हाथ धइले रही भैया। अरे की छोटी चुकी चीज पर तू करेलू घमा आजरे बढ़मा आया के लग जाता। बाकी रोरो लोग बुझते हो क्या? हाँ हाँ अभी एगो फिर मार्केट में चला था बहुत दिन से मंच पर बैठल बानी हमार बड़ भैया राइटर संजीत मदहोसी जी। हम चाहें कि भैया तनी ऐसा आ जाए आगे रोगा। यहाँ के जानता काहे से यहाँ के बहुत स्टेज पर बहुत कम आइले लेकिन अपना कलम के ताकत से बहुत ही हिट गाना दिले बनी भैया। यहाँ के गाना बाजा रहे 2011 में कि सामान रखे कारे की चोप के सुन ले बतनी हाथ उठा दे कि समियाना के चोप दे हम अइहे के लिखले रहनी है कि छोटी चुकी चीज पर तू करेलू घमा आजरे मोर हम याद लाग जाता। तेले एगो फिर बाजता मार्केट में। हां हां भैया हमर कनी है शुरुआत ही है के हढोड़ी के। हां हमर भाई बहन एवरा सुपरस्टार बने चंदन चंचल जी। सबसे पहले भैया वहां के गाना को वहीले रहनी और वह के गाना रहे देवरा ढोड़ी चटना बा। तो भैया कहनी कि बहुत लोग चाटता केहू खोदता तो रुको अब हम ढोड़ी के समाप्त कर दी ना भैया। तो लिखनी है भैया कि एगो फीलिंग अलग दिल बाहर आए हाय आ सेंट मारे खातिर ठग दिल बाहर जिया कि औते बाहर से सुनाए भता आ ढोढ़ी पर देवरा हग दे। हंसी में मत गलत मत मानी लो हग देले बा बहुत लोग बुझता हमनी के भोजपुरी में इस सही में मैदान ऐसा बात नहीं है। एगो फोन कैलस हमारा लगे कहता कि भैया इतना खराब गाना काहे गदल। हाँ हाँ तू भोजपुरी इंडस्ट्री में अश्लीलता फैलावत रहा। हम कहनी है पागल अश्लीलता तो उन लोग फैलावत जे ढोढ़ी चाटता जे ढोढ़ी खोदता। हाँ हाँ जे ढोढ़ी में बियर ढारता हम हग दनी है त का हो गई। आहा ओकरा बाद ना केहू चाटी ना खोदी। हां तो हग मने होला गले लगाना। हम कहनी कि जो डिक्शनरी खोल के देख कि हग मने का होला का भैया। एगो और गाना हमार चलता भैया कौन आज से 10 साल पहले भैया के लिखो रहे कि हौलई काया नार मांगता तोहार मांगता। बेटा म्यूजिक जंक्शन पर रिलीज बगाना चलता